देउछि मैं पर अंकुरी तते लाज नाही तते शरम नाही जे कांदुछु काना कोडिगो काय दोस मैं काय करली बोली कहूछि मागो और बॉस के बुरे देलु बुके नहीं जुड़े नहीं तीनटा टुकेल जन्म कलु पिला गुटे जन्म नाही करि पारलु आ कहूछु मैं काय करली बोली हेटा मोर हातर कथा के तोर हातर कथा नहीं से बोले निकली जा हे तोर जन्म कले टुकेल मन के धरी करी मोर घर बाहर जा के जीवी गो मोरा के अछि चल चल बाहर देखो आगो ना ना এটা কাম করছো গো বুবলিকে ভিজে পুত্রে করে কে রেখে দিছো खेदमी नहीं गुट करे दुविधा छी जन्म बोला नाते गुटे को देखा ना मोर तो सब केंता उजल है ई टुके के जन्म बोला करे मोर हेले जाईथिला मोर बोला की बोले का हो गया ये करना এটা কার কথা বলছো আমি আমার বিরুদ্ধে বিসাবার লাগি তোর বউকে ডাকি আইছো আর তুই তাহাকে মারি দউছো कोई सी भितरे आर संघात नहीं करो जी भी केंद्री ठाने कौन नहीं ना ई ग्रुप से मिसलिम कौन आएगा वो जन्म बर्बाद है वो तो वो आरो जी पूरा छी ये आरो नारी जाति के कौन नहीं बोलनो से जो बोला नारी का जे कमी देउछ सुन उसे संदर्भ का मामा पूरे पता नारी कथा सुनी पर मुझे वो का बताऊं से सभी आने गाना नहीं है मिशन शक्ति वाले सभी हाथ करना मुझे मुझे चल से Thank you.
শুন ছি হি করি না ছি করি কহুছি কাগল কথা সতে কহুছি কাগল কথা আমার ওড়িশা ছি ছি জানো আমার ওড়িশা ছি ছি জানো ছি ছি জানো ছি ছি জানো বিশ্বজিৎ আহিলে কাগর কর্ম বিশ্বজিৎ আহিলে কাগর কর্ম নিশ্চিত এ না না তুই তোর ভুলকে বুঝলু সেটা বড় কথা কেন তুই বি চা আমার গুরু তুই মিস আর তোর এমতা অবুঝা মানকু নারী হোক আর অধিকার বাবদরে বুঝাই পুরি মা এ মা মোর ভুল হয়েছে মতে ক্ষমা নি করু এ মা চপা দেখ আর জন্মে মতে তোর পেটে একা জন্ম করবো হ্যাঁ আর মুই ঝি হয়ে করে একা জন্ম